श्री दादू नमो नमो निरंजनम। नमस्कार गुरुदेव ते। वंदनम सर्वे साधवा। प्रणामम पारम गते। परब्रह्म परापरम सोमम देव निरंजनम। निराकारम निर्मलम तस्य दादू जी वंदनम। मौज करी गुरुदेव दया कर शब्द सुनाय, कयो हरि नेरो। जिव ही रवि के प्रगट निस दिन जात सूं सब दूर कियो भ्रम भान अंधेरो। कायक वाचक मानस हूँ हे गुरुदेव वंदन मेरो। सुंदर दास कहे कर जोरी ज्यूं मैं दादू दयाल कहूँ नित चेरो। नमस्कार सुंदर करे निस दिन बारंबार। सदा रहो मम शीश पे इव सतगुरु शरण तुम्हार। संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय। सुत द्वारा और लक्ष्मी ये पापी के भी होय। सतसंगत है सबसे बड़ी, इनसे बड़ा नहीं कोई। कबीर सतसंगत को प्रार्थना, जन्म मरण नहीं होय। दिन दिन हो राजा जनक जी, सुमरण किया विवेक। एक पलक सतसंग से तिर गए संत अनेक। सब संतन को डंडोवत बंदगी, अपनी अपनी ठोड़। शब्द विवेकी पारखू सिर माथा रा मोड़। राम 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 बोलो मेरे भाई। राम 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 बोलो मेरे भाई। राम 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 बोलो मेरे भाई। राम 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 बोलो मेरे भाई। ओ राम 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 बोलो मेरे भाई। राम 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 बोलो मेरे भाई। मानुष जन्म री आई है कमाई। मानुष जन्म री आई है कमाई। ओ यही विध आरती राम जी की कीजो। ये विधि आरती राम जी की कीजो। आत्म अंतर वारण लीजो। आत्म अंतर वारण लीजो। ज्ञान का दीपक पवन की बाती। ज्ञान का दीपक पवन की बाती। देव निरंजन पांचों बाती। देव निरंजन पांचों बाती। अनहद घंटा दीन दयाला। अनहद घंटा दीन दयाला। अनहद मंगल भाव की सेवा। अनहद मंगल भाव की सेवा। मनसा मंदिर आत्म देवा। मनसा मंदिर आत्म देवा। भगत निरंतर में बलिहारा। भगत निरंतर में बलिहारा। साधु संत गण हरि सेवा तुम्हारा। साधु संत गण हरि सेवा तुम्हारा। यही विध आरती राम जी की कीजो, आत्म अंतर वारणा लीजो। यही विध आरती राम जी की कीजो, आत्म अंतर वारणा लीजो। आरती पारब्रह्म जी की कीजे। आरती पारब्रह्म जी की कीजे। और थोड़ मेरो मन न पतीजे। और थोड़ मेरो मन न पतीजे। और गगन मंडल में आरती साजी। गगन मंडल में आरती साजी। शब्द अनाहत झालर बाजी। शब्द अनाहत झालर बाजी। दीपक ज्ञान भये प्रकाशा। दीपक ज्ञान भये प्रकाशा। सेवक ठाडे स्वामी पासा। सेवक ठाडे स्वामी पासा। अति उचाव अति मंगल प्यारा। अति उचाव अति मंगल प्यारा। अति सुख विलसे बारंबारा। अति सुख अति बारंबारा। सुंदर आरती सुंदर देवा। सुंदर आरती सुंदर देवा। सुंदर दास करे नित सेवा। सुंदर दास करे नित सेवा। आरती पारब्रह्म जी की कीजे। आरती पारब्रह्म जी की कीजे। और थोड़ मेरो मन न पतीजे। और थोड़ मेरो मन न पतीजे। च्यारूं जुग पूजा। जाकी आरती च्यारूं जुग पूजा। गुरु सम देव और नहीं दूजा। गुरु सम देव और नहीं दूजा। पांचवी आरती पद निर्वाणा। पांचवी आरती पद निर्वाणा। साहिब कबीर सा सतलोक समाना। साहिब कबीर सा सतलोक समाना। संध्या आरती सिमरो सोई। संध्या आरती सिमरो सोई। सुमरण करत अनंत फल होई। सुमरण करत अनंत फल होई। और भाग भला जांकर संत पधारे। भाग भला जांकर संत पधारे। कर कृपा भव सागर तारे। कर कृपा भव सागर तारे। ओ आए संतों ने आदर दीजो। आए संतों ने आदर दीजो। चरण खोल करणामत दीजो। चरण खोल करणामत दीजो। एवा एवा संत है परोपकारी। एवा संत है परोपकारी। शरण आवे जाने लेवे उबारी। शरण आवे जाने लेवे उबारी। और संत साहिब में अंतर नाई। संत साहिब में अंतर नाई। साहिब का रूप संतों रे माई। साहिब का रूप संतों रे माई। केवे कबीर सा संत भलाई पधारे। केवे कबीर सा संत भलाई पधारे। जन्म मरण का कारज सारे। जन्म मरण का कारज सारे। दया करो गुरु शिष को न्यारो। मेरा। सुणियो सायब सिमरथ मेरा। के सुखराम दान देवो साईं। के सुखराम दान देवो साईं। परम पदारथ बिना लेसूं नाई। परम पदारथ बिना लेसूं नाई। और राम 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 बोलो मेरे भाई। राम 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 बोलो मेरे भाई। अंत समय की आई है कमाई। अंत समय की आई है कमाई। माला फेरूं तेरी राम, रक्षा कीजो मेरी राम। माला फेरूं तेरी राम, रक्षा कीजो मेरी राम। दीन बंधु दीनानाथ, मेरी लज्जा तेरे हाथ। दीन बंधु दीनानाथ, मेरी लज्जा तेरे हाथ। सत्य राम सत्य राम सत्य राम कहिए। सत्य राम सत्य राम सत्य राम कहिए। कांई विधि राखो राम, कांई विधि रहिए। कांई विधि राखो राम, कांई विधि रहिए। और दादू राम दादू राम दादू जी दयाल राम। दादू राम दादू राम दादू जी दयाल राम। दादू जी दयाल राम, शरण तुम्हारी राम। दादू दयाल राम, शरण तुम्हारी राम। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। अमर आत्मा की जय हो। चाय पानी 5 मिनट। हे। शरणो सतगुरु दयाल को, मुख हृदय हरि नाम। नित पथ संगत साध की, जीवन मुक्त सुखराम। 1 लाख चंदा घर आणी, ये सूरज कोटि हजार। दादू तिमिर नासे नहीं, गुरु गोविंद आधार। ओहो दादू परदा भरम का, रया सकल घट छाय। गुरु गोविंद कृपा करे तो सेजे ही मिट जाय। हाँ, सतगुरु चरणा में मस्तक धरणा, सतगुरु चरणा में मस्तक धरणा। राम राम से दुष्ट तिरना। राम राम से दुष्ट तिरना। अष्ट सिद्धि नव निधि सेना आवे। सिद्धि नव निधि सेना आवे। अमर लोक फल ले रे आवे। अमर लोक फल ले रे आवे। सतगुरु चरणा मस्तक धरणा। सतगुरु चरणा मस्तक धरणा। परम पदारथ मंगल चारा। परम पदारथ मंगल चारा। सायब के दर भरे भंडारा। सायब के दर भरे भंडारा। सतगुरु चरणा मस्तक धरणा। सतगुरु चरणा मस्तक धरणा। राम नाम से दुष्कर तीरणा। राम नाम से दुष्कर तीरणा। भक्ति मुक्ति बैकुंठों जाई। भक्ति मुक्ति बैकुंठों जाई। अमर अभय पद सुखम समाई। अमर अभय पद सुखम समाई। नवरते गृह ज्योति अपारा। नवरते गृह ज्योति अपारा। दादू सरापे सिरजनहारा। दादू सरापे सिरजनहारा। सतगुरु चरण में मस्तक धरणा। सतगुरु चरणा में मस्तक धरणा। राम नाम से दुष्कर तीरणा। राम नाम से दुष्कर तीरणा। बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। दादू जी महाराज का सतगुरु चरणा मस्तक धरणा, राम जी के नाम से दुस्तर तिरणा। के भाई राम को नाम बड़ो है, जीव कल्याणकारी है। राम जी के नाम हूं बड़ा बड़ा दुष्टी पापी दुराचारी है जका भी तिरिया। पण कद तिरिया? जब सतगुरु की शरण के मांय जार राम जी को भजन करियो। देखा देखी कोई नाम रटे, तिनका पुण्य न कोई पाप। फले नहीं फूले किशन दास, ये पांच विषय का जाप। कि भाई यां तो राम राम करणो है तो गुरु बनाने की जरूरत कोनी, नाम तो हीदो भी ले सके। भाई नाम लेण तो न तो कोई पाले ना कोई दोरो है। परमात्मा कहे कि भाई ई नाम को महत्व है जद ही बढ़े जद आपां गुरु महाराज की शरण में जार राम राम करां। एक उदाहरण आवे कि एक बार कोई एक महात्मा जी हा, वे अपने स्थान के मांय जो भी बांगे शिष्य कोई चेला भाविक भगत आवता, तो वे वाने राम नाम की शिक्षा देता कि भाई राम जी के नाम के मांय अति बड़ी ताकत है कि जको राम राम करे नी बीका बंधन कट जावे, यानी वो बंधन हूं मुक्त हो जावे। तो महाराज आ चर्चा करता, ए बातां राम जी वाली करता, बठे एक रूंखड़ो, बी रूंखड़े के ऊपर कोई एक सुओ रेंतो। और वो रोजीना ही महाराज की बातां हुणतो, कियो भाई राम जी के नाम में ताकत तो करली कियो, राम राम करे जका का बंधन कट जावे। जरा वो सुओ देखियो भाई, ये है कि आपां ही तो कर लिया राम राम। ए महाराज नी तो ही कहवे कि राम राम करे जका का बंधन कटे। तो फिर आपां भी राम राम करां जो कांई ठा आपणी 84 का बंधन कट जावे। अब वो सुओ है जो महाराज के देखा देख आपको राम राम करणो शुरू होगो। जियां ही वो सुओ बड़ो हुयो और आपका बे लारला जका सुआ हा बांगे हाथे उड़तो उड़तो कोई गांव में गियो। एक कोई सेठां की बिल्डिंग ही, बे चार पांच सुआ है जका बी सेठ जी वाली बिल्डिंग के छाजे पर बैठिया। बे लारला तो आ जगह टींटा करया और जको वो संतां के स्थान पर रेवतो, वो महाराज के देखा देखी हिक्योड़ो। बो राम राम करे, लारला सुआ है जका आपकी भाषा बोले, टीं टां करे। जियां ही बो सुओ राम राम करे के बे हेठ जी हुण्यो। अरे कियो देखो, जानवर है तो भी राम राम करे, आपां ने तो भगवान मिनखा तन दियो थे, फेर भी आपां ने राम राम कोनी है। सेठ जी मन में विचार करियो रे, आपणे लंबो चौड़ो धंधो है, काम घणो रेवे, टाइम मिले कोनी, राम जी को नाम कणाक लेवां। आपां तो इयां करां, ई सुए ने पिंजरे में घाल और घरां खूंटी में टांग द्यां, जो ओ आखो दिन राम राम करी ना, जणा दो चार नाम तो आपां ही। ना भेळा लिरीजी। भाई, ओ याद ना आई, जणा दो चार नाम तो आवेला। जय हो। अब सेठ जी है जको शिकारी ने कियो, भाई, इयां है के सुआ है नी, आंके मांयनूं ओ जको राम राम करे जके सुए ने पकड़। बो शिकारी बी सुए ने पकड़ियो और सेठ जी ने दे दियो। सेठ जी पिंजरे के मांय घाल और बी पिंजरे ने घरां ले जार खूंटी में टांग दियो। अब वो सुओ मन ही मन में होचे रे, हाडूड़िया कोरा मोरा धोखा देवे। अरे। महाराज तो केवता के राम राम करे जके का बंधन कटे। अर जो झांसे में आया, बंधन बधता हुआ, अता दिन उड़े तो आग। अब इने बी महाराज वाली बातां हूं और ई राम जी के नाम हूं एलर्जी होगी, कियो रे रुला दिया, ई बीचे तो खुला हांतरा फिरे। आपां तो झांसे में आयग्या, देखियो, साधु हांतरी बातां केवे। अर जे आपां राम राम नी करता तो आज आपणी आ हालत कोनी थी। अरे। अब वो सुओ मन में एक ही बात होचे, बोले, अब जीवता रह्या जते तो ई पिंजरे मूं आपां निकलने को हपनो ही है कोनी। पण जीवता जीवता ही एकर एकर बा महाराज हूं मिलणो हुईजे नी आपणे। तो के बा महाराज ने चांदणो तो करां के क्यों लोगां ने रुलांदा फिरो। अरे। अनु देखो सहयोग मिल्यो। साल 6 महीना हुया जणा बे सेठ जी गया महाराज कन। महाराज ने जार कियो, बापजी, म्हारे घरां कोई कथा करणी है। महाराज कियो, सेठां, मने तो टाइम कोनी, हूं म्हारे चेले ने मेलूं जो थारे बे काले कथा हरू कर दी। अरे। अब चेले ने महाराज कियो, भाई देख, सेठ जी आपणा भगत है, तने आंरे घरां जाणो है और 5-7 दिन जो भी केवे जकी कथा करणी। चेलो दूसरे दिन गियो और सेठां रे घरां बठे कथा शुरू करी, श्रोता लोग बैठा। अब चाहे जागण हो, जमा सत्संग हो, कथा कीर्तन कोई भी, आंके मांय सब में राम जी की चर्चा है। चार वेद, छह शास्त्र में, जो भी शास्त्र है, वेद है, पुराण है, गीता उपनिषद है, चाहे संतों की वाणी, सब में विस्तार है, पण सारांश सब में एक ही, राम को नाम। चारों वेदों को पढ़ करके अंत में कहोगे राम। आपां चारों वेद पढ़ां नी तो लास्ट के मांय मॉरल ओ ही है कि भाई राम राम ही भलो है। कोई भी महापुरुषां की शरण में जावां तो आपां लास्ट में संदेश ओ ही मिली कि राम राम ही भलो है। भलो वे ही भजन करिया सूं, आ है लाख बात की बात। अब वो महाराज को चेलो है जो कथा शुरू करी, अर कथा शुरू करी जरा प्रसंग आयो कि भाई राम राम क्यों करणो? जरा वो चेलो केवे कि राम राम ई वास्ते करणो कि राम राम करे नी जके का बंधन कटे। अरे सा। अर के वो पिंजरे में सुओ फड़फड़ायो। कियो इनकी मान ली तो रुळ जावोला तीन जान आगे, म्हारा कटगा अर थांका ओरूं कट जे लागे। ए झांसा देवे लोगां ने कियो, अर म्हारो कहणो मानो नी, जरा हाथ वाली बातां पर विश्वास ही मत करजो, बंधन कटेला तो काई ठिकाणा, अर बत्ता हुए लाग्यो, अर नी मानो तो हूं प्रमाण रियो। अब दो चार थोड़ी देर हुई और राम जी को नाम आता ही बीं के एलर्जी होयोड़ी बीं नाम ऊं। अब चेलो होच्यो रे, मिनख तो हामा बोले जका बोले, ए तो जानवर ही बोलण ढूका। अरे। अरे भाई, अब ई आपणी कथा थोड़ी हुए। दोरो हरो दिन अंत आयो। शाम का गियो पाछो जार आश्रम में, गुरु महाराज ने कियो, बापजी, ए कथा माऊं तो कोनी होगी। गुरु महाराज कह रे, चेला, काई बात है भाई, आपां तो संत, आपणो काम ही राम राम रो प्रसार प्रचार करणो है। चेलो के बापजी है, पण पहली बात तो थे मने बताओ के राम राम करे जरा हुए काई है। बे टाइम पे गुरु महाराज कह रे, चेला, तने मैं रोजीना हमजाऊंतो नी के राम राम करे जणा जीव का बंधन कटे। कियो बापजी, थे तो घणो ही को बंधन कटे, पण हेठां घरां सुओ है जो वो मांय पड़ गयो, आ नाम लीजे जणा। हाँ। कियो काई केवे? कियो वो सुओ केवे के राम राम करे जरा बंधन बधता हुए। अर थे को कटे। अब बापजी थां दोन्यां के मांयनूं हाचो कुण है? ए थाने बापजी कथा करवाणी है, जर बी सुए ने काले आर हमजा दियो, जणा तो मैं कथा कर दूं, ने माऊं तो ए कथा आज हुए न कोई काल। गुरु महाराज जी विचार करियो, भाई आपां तो अनादि काल हूं जो भी परंपरा में साधु संत या सब आ एक ही बात कह गया कि भाई राम राम बंधन कटे, ओ सुओ इयां कियां केवे, काई बात? महाराज देखियो भाई की न की तकलीफ हुई है। अब महाराज कियो बी चेले ने के तू काले जाई और मैं आऊं जो थारे बी सुए ने तो हमजा दियो। दूसरे दिन महाराज आया और आई अर बी पिंजरे कन्ने गया, जार बी सुए ने केवे कि भाई मैं या हुणी कि तू राम जी के नाम की निंदा करे। सो कियो, निंदा कियां करूं? कियो म्हाणो चेलो है जको राम राम को कहे, जद तू बीचे बोले है के कोई मत लीजो नाम, बंधन हुई ज्याला बत्ता। अरे कियो राम नाम तो बंधन कट्या करे है। बो सो के बापजी, कहणे में बीतण में रात दिन को फर्क हो। कहवे जकां ने जोर कोनी आवे, कियो बीते नी जकां ने ठा पड़े के बंधन कटे के कांई हुवे। बे महाराज कहे, जद तू इयां कर बा, थारे जकी हगळी बीत्योड़ी बात है जी, मने बता। भाई थारी राम नाम चिमकाण कियां पड़ी है? जण बो चेलो के बापजी, थे जके आश्रम में रहो नी, हूं बठे ही थांके हारे रूंखड़े के ऊपर रहूं। तो जण थे बी रूंखड़े के नीचा बैठा बैठा आ राम जी वाली चर्चा करता। कोई चेला आवता, कोई भगत आवता, जकां ने थे कहता कि भाई राम राम करे जके का बंधन कटे, जरा हूं ही झांसे में आयगो, मैं देखियो भाई ये हमजणा महाराज है, ए कहवे, ए झूठी बात थोड़ी कहवे। बापजी, हूं तो थांके कहणे हूं बी दिन ही राम राम हरू करियो। अब म्हे हगळा भाई भाई उड़ता एक दिन आया गांव में, ई हेठ की बिल्डिंग पर म्हे बैठ्या। अब म्हारे हाथे चार पांच और म्हाणा भाई हा, बे तो आप वाली भाषा बोले, थांकी कहणो मान्यो कोनी। अब बे तो करे टींटा, अर मैं करे राम राम। ओ हेठ है नी, ओ हगळां ने छोड़ रे एक मने पकड़ियो गयो। हैं? अर पकड़ घाल दियो मने पींजरे। आज महीना 12 हुया गयो। अर थांड़े राम राम के कारण हूं पींजरे में बैठो, उड़नो ही म्हारे हाथ कोनी, बे जकां राम राम नी करियो नी, बे आज ही मौज करे कियो खुला उड़े। अब थे मने बताओ कि राम राम बंधन कटे के हुवे? जणा महाराज के भाई अठे थोड़ो साइड इफेक्ट हुओ, इनके तो होगा की। अरे, अरे। हैं? अब इठे महाराज के भाई ठीक बात है थारी, तू राम राम करियो, थारे बंधन हुया। पण इयां बता के आ राम नाम वाली तू दवाई ली, जणा एक तो मन मर्जी हूं ली के कोई के शरण में जार गुरु के शरणागति हूं ली? भाई मेडिकल में दवाइयां तो सब अवेलेबल है। आपां कह दिया भाई डॉक्टर ने 200-300 पर्ची केन कटावां, आपां मते ही ले लिया मेडिकल। जकी दवाई डॉक्टर लिखी बा भी मेडिकल में है, आपां मते लियावां जकी भी मेडिकल में, तो फेर डॉक्टर कन केन रुपया देवणा? क्योंके डॉक्टर है नी, वो आपां के किस चीज कांई कियां चेन हुई बींके अनुसार अध्ययन कर आपां ने वो दी कि भाई इनका सूटेबल है। आपणे सूट बैठी नी, बी टाइप की बा आपां ने औषधि दी, आपां लेवां, तो वो हाथे परहेज भी बताए कि देख भाई आ दवाई ले जण ओ परहेज राखी। अर आपां बींके बतायोड़े के अनुसार लेवां, जण आपणो रोग है जको कटे। तो आ राम नाम की दवाई है और सतगुरु जी है वैद। आपां बा वैद कन जाई और आ राम नाम वाली दवाई लेवां और बे ट्रीटमेंट के जो भी परहेज बताई, बे परहेज आपां राखां नी, जण आपणे ई राम नाम की दवाई को फायदो हुई। महाराज के देख, थारी गलती कोनी, गलती एक ही है कि तू है नी आ मन मर्जी हूं दवाई ले ली। आ ई तू यदि कोई सतगुरु की शरण के मायने जाए और राम नाम करतो तो आज थारा बंधन हुंता कोनी, थारा बंधन मुक्त हुई जाता। अरे। अब सो के बापजी हुयो जी हुयो, कोई गलती हुई तो की हुई तो, पण अब म्हारो लारो तो छुटाओ थे। महाराज के जण इयां है, अबार तो हगळा आपां ने देखे, आ कथा पूरी हुवे नी, तो आरती वाले टेम म्हारे कानी देखीजे, हूं थारे अबगत बंधन कटा दियो। जियां ही कथा समापन हुई और आरती हुई, तो बी आरती के टाइम वो सुओ बा महाराज कानी देखियो और महाराज है जका पाछा सुए कानी देखियो, दोन्यां की सुरता मिली। मिली जणा महाराज बी सुए ने एक सेन बताई, आंख्यां मीची बंद करी और बे महाराज थोड़ा आगे लारा ने गुड़ पाछा बैठा होगा और पछे सुए ने पूछे, या नस हलार कि भाई थारे हमज में आई कांई? जद वो सुओ नस हलाई कि बापजी हमज में। कि वाह ठीक है जी। म्हारे गया बस ओ फार्मूलो अजमाणो। अरे, अरे। अब हगळा लोग तो आप आपके घरां की परा, शाम को टाइम हुयो और सेठ जी जका दाणो पाणी लेर सुवाल पींजरे कानी आन ढूकिया। अर के बे सुए ने बा महाराज वाली सेन है जकी याद आई। अब वो सुओ तो आपको आंख्यां बंद करी, पंजा ऊपरा नी कर, श्वास ने रोक्या, अर लारा ने गुड़गो। सेठ पींजरे कने आयो, आर बीने देखियो आगे वो तो हिले डुले ही कोनी, हलचल ही कोनी। पींजरो खोल्यो, पांगड़िया हिलाई, पर वो हलियो कोनी। जद सेठ देखियो रे सुओ तो अब मरगो। वो तो गियो। अरे कोई दूजो पाळ आ, पांखड़ी पकड़, अर घर के बारे आर बी सुए ने फेंक्यो नी, बी टेम के माय वो सुओ उड़ान भरी और वो कहे के भाई राम राम हूं बंधन कटे, पण कद कटे? जद वो सतगुरु की शरण में जार राम राम करे जद। चेला मैं तने समझायो तू समझ्यो नहीं, सुओ समझ गो सैन। अरे ये बंधन काट्या है आपका, यूं सतगुरु बाया है बैन। तो आपां शरण के माय जार कोई काम करां नी, जणा हो कोई भी काम है इस संसार के माय, जन्म लेने के बाद में चाहे किसी भी काम है, वो आपां कोई ने कोई आपां ने बींको भेद बताए जद ही वो काम हो। देखा देखी साजे जोग, अर छीजे काया अर बढ़े रोग। देखा देखी हूं कोनी हुया करे, आपां कोई की दासा तन कोई के शरणे में जावां, तो आपां ने बींको लाभ मिले। तो महाराज दादू जी फरमावे कि सतगुरु चरणा मस्तक धरणा और राम जी के नाम से दुस्तर तिरणा। जिता भी महापुरुष है, कर्माबाई जी हुया तो गुरु कालू देवाचार्य जी महाराज हा, कृपा हुई जणा आज कर्माबाई को नाम चले। मीराबाई हा तो गुरु रविदास जी महाराज की कृपा ही। और मांझवास के मांय फूलीबाई हा तो ज्ञानी जी महाराज की कृपा ही। राणाबाई जी हा तो खोजी जी महाराज को हाथ हो लारे। दादू जी महाराज हा तो बुढ़ल भगवान, कबीर साहब हा तो गुरु रामानंद जी, गोरखनाथ जी हा तो लारे मच्छंद्रनाथ जी, कोई भी हा, सबके लारे गुरु को हाथ हो जणा ए भजन करियो और आज आंको नाम चले। एक जठे कठी भागवत को प्रोग्राम हुए नी, बीं में सुए ने लटकेड़ा। वो तो कांई वो संकेत है कि सुखदेव मुनि है नी, सुखदेव मुनि को संकेत है। वो सुए को मतलब है कि भाई सुखदेव जी महाराज बैठा। अच्छा, सुखदेव जी के रूप में। हाँ, जे शिव जी के शिवलिंग हुए नी। हाँ। यही सुखदेव मुनि हा नी, वेद व्यास जी का लड़का, जिका पहलपोत राजा परीक्षित ने भागवत सुणाई 7 दिन। तो आज भी भागवत हुए जणा वो सुए के रूप में राखे कि भाई सुखदेव जी अठे मौजूद है। जणा महात्मा फरमावे, अठ सिद्धि नव निधि सेजां आवे और अमर लोक फल ले रे आवे। परम पदारथ है मंगल चारा, ये साहिब के घर भरे है भंडारा। भक्ति मुक्ति बैकुंठा जाई और अमर लोक फल ले रे आई। नूर तेज है ज्योति अपारा, इव दादू सा राते कोई सिरजनहारा। सतगुरु चरणा मस्तक धरणा और राम जी के नाम से तो दुस्तर ही तिरणा। बोलो राम जी महाराज की, अमर आत्मा की। हे। सोजी सतगुरु बिन नहीं मिले, सोजी सब घट मांय। ये रजब मक्की का खेत में चिड़िया को गमना। ओ सतगुरु पशु से मानुष करे, मानुष से सिद्ध सोय। सिद्ध से भये देवता फिर देव निरंजन होय। हाँ गुरु जी मन ज्ञान बतायो रे, ओ जग झूठ लगायो रे गुरु जी। जग झूठ लगायो रे, अब मन ने आयो रे, जग झूठ लगायो, आयो। बनो पावो, कर जाण्या नर पावो कोई। बनो पावो, कर जाण्यो नर पावो। कर जाण्यो नर पावो, कर जाण्यो नर पावो। कोई भया नर पावो, कर जाण्यो नर पावो, कोई भयो नर पावो। गुरु जी मने ज्ञान बतायो रे, जग झूठ लगायो रे। गुरु जी मने ज्ञान बतायो, जग झूठ लगायो। जग झूठ लगायो रे, ओ जग झूठ लगायो। अब मने ने आई। हाँ, मेरे बादल दीसे वो, कोई दियो न ब्यासे वो, मेरे बादल दीसे वो, कोई दियो न ब्यासे वो। कोई दियो न ब्यासे वो, कोई दियो न ब्यासे वो। क्यों बिसमा पीसे वो, कोई दियो न ब्यासे वो, बिसमा पीसे वो। गुरु जी मने ज्ञान बतायो रे, ओ जग झूठ लगायो रे। गुरु जी मने ज्ञान बतायो, जग झूठ लगायो। जग झूठ लगायो रे, ओ जग झूठ लगायो। अब मने ने आई। राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। सुंदरदास जी महाराज फरमावे के गुरु जी माने ज्ञान बतायो और ओ जगत झूठ लखायो। ओ जग झूठ लखायो जण अब माने नेछे आयो। बोले गुरु महाराज विभिन्न प्रकार हूं मने समझायो कि भाई ओ संसार है नी, ओ मिथ्या है, ओ झूठो है। ओ दिखण को है पर है कोनी। की प्रकार के रजु रेण अनारी, कोई सर्प निहारी, अरे कोई सर्प निहारी, बे भागा है भारी। रात हुए और रात के अंधेरे के मायने अपने हाथ हूं दिने कोई गुआड़ी में जेवड़ी पड़ जाए नी, आपां खुद के ही हाथ हूं पड़ी है बा। और रात को, आधी रात को समय आपां उठां और नजर पड़े एकदम, अब घणी बा खुद आला हाथ हूं पड़ी उड़ती जेवड़ी है। अरे हारे पग लागे नी तो पसीनो आ जाए, हगळां बोलवा बोल जे नारे मर जाता के बाद पग बच्चा बच्चा आ गए। अरे राम बाबा रे तू ही बचाया। अरे हिम्मत कर कोई मायनूं बैटरी वैटरी ल्यार या चांदणो कर, दिखे नी, आ तो बाई जेवड़ी। जरे मन मन में हरम आवे के देखो। हाँ, खुद ही। हैं? अरे खुद के ही तो हाथ उपड़ियोड़ी, खुद ही डरगा, बार जीव निकल जातो को तो जाबो। अब घणी बार जेवड़ी है, पर अंधेरे के कारण हूँ बीको भय प्रकट हूँ। बाकी बा कोई भय वाली चीज कोनी है। भय कांई हो, अंधेरो हो जको भय हो। तो आपणे अज्ञानता आलो अंधेरो है नी, जते तो आ संसार है आपणी। और ज्ञान होगो नी, जण आ संसार आपणी कोनी हो, तो एक सिस्टम है, और सिस्टम परमात्मा को रच्योड़ो है। जियां जियां कर्म बीके अनुसार आपां अठे संसार में आया, और मेळो हुयो, और जियां जियां कर्म चूकता जाए, बियां बियां मेळो पाछो बिखरतो जाए। हैं? जद ताई कर्मां को लेखो चोखो है नी, जते मेळा है। मेळा में सुखराम के सब देखण को आई, अरे अठे लेवा देवा होसी फिर अपने घर को जाई। मेळो भरीजे, जणा कई श्रद्धालु और कई बे देखण वाला लोगां की भीड़ लागे, अर ये देखे जणा लागे कि आ सिटी रोजीना यहीं रह गई। हैं? अर जियां जियां वो मेळो है जको पूरो हुवे नी, जणा लोग तो चल्या जावे अपने अपने घरां, अर बे दुकानदार है जका अपनी अपनी दुकान हाउंट सब बठूं रवाना हो जावे। और बाद में बठे हाल आर देखे नी, तो ऊबे को ना उड़े। ए ओ संसार एक मेळो है, और इम आपां हां, ए श्वास रूपी तिणका जद ताई है जते तो आपणो मेळो चाले। और जके दिन ए श्वास की तिणका खत्म हो जाई, फेर भले कतोई मोटो है और चाहे कतोई छोटो है, राजा और चाहे फकीर हो, इस संसार मूं तो मरणो ही पड़ी। आया सो सब जाएगा, राजा रंक फकीर। अरे एक तो सिंहासन बैठ चले रे, एक बंध्या जावे जंजीर। हैं? एक आज जकां को आदेश चाले, बे भी मरी, और एक आज आदेश ने माने नी, मरणो बाने ही पड़ी। तो फेर के मरणो है तो करणो कांई? करणो वही है कि भाई जके कार्य वास्ते आया, वो कार्य करणो। अबार बारे भाई जती वैलिडिटी के अनुसार वीजो लेन कोई बारे मुसाफरी करने जावे, तो बीको उद्देश्य कांई हुवे? बीको उद्देश्य मात्र वही हुवे कमाई करणो। बारे जो भी जावे परदेश में, घरां निकले तो बाको उद्देश्य वही है कि भाई आपां बठे जार मजूरी करां। अब वो मजूरी करी तो बींक हुक है, नी करी तो बींक दुख है, खुद पर निर्भर है। तो आपां ई संसार में आया एक मजदूर बणर, अठे आया मजूरी करने। मजूरी कांई कि भाई हाथ ऊं चोखो काम है, कोई जीव की सेवा है या राम जी को नाम है। आ मजूरी कर लिया, जणा तो आपणी आ मुसाफरी करी उठती हुई जाए सफल। अर नी करां तो फेर दुख आपां पावां, दूजे ने तो कोई एहसान कोनी। अब कोई कोई किया करे कि म्हे तो राम जी ने मानां ही कोनी, तो भाई थे नी मानो तो म्हाने कांई मतलब है, मत मानो। म्हांको कोई बैलेंस तो कटे कोनी, थे नी मानो तो। हाँ? यार भाई कई कहवे कि म्हांको राम जी करी कांई, अरे करी कांई, मोटा मोटा होळी मंगळा दी, बो ही ओरू मंगळा है। इस संसार में कई आ जका कहवता कि म्हे राम जी ने कांई हमजां, जो लोग ही मांचे में हेठा उतारिया। हैं? भाई चार जुग हुया है, असंख्य लोग अठे जन्म लियो, अणगिणत लोग आया, बे अपणो समय गुजार चला गया। आज आपां आयोड़ा हां और समय गुजरी आपां ने भी जाणो पड़ी। आगे औरू भी जन्म लेर संसार में आई तो बाने समय के अनुरूप जाणो पड़ी। कोई कोनी रिया, जरा फेर आपां आ टणकाई करां तो कांई मतलब है? ए वास्ते महात्मा फरमावे, सीप अनूपा कर जाण्या नहीं रूपा, अरे कर जाण्या नहीं रूपा, ये तो कोई भया नहीं भूपा। सीप और मोती, कहने का मतलब सीप का ये शरीर है, मोती आत्मा। सीप बाहरली चीज है, मोती बींके मांयने है, तो अपणो बायरिंग तो शरीर है और मांय इम आत्मा है। जका शरीर के मांयने बिलमर आत्मा ने भूलगा नी, बांको बटियो कीं कोनी। कियां के जे समुद्र के मांय जावे रिप्यालो होण ताई, कहने कि आपां इम छलांग लगावां, कीं न कीं चीजां हाथ आई जणा आपां बेच अमीर हुई जा। हैं? जणा अब वो कांई करे, समुद्र के मांय सीप ही सीप भेळी करे। ए ढिगलो ठोक दियो, मन में राजी हो गयो। ए बिकी नी जणा बातां दूजी हुई। हैं? अब वो भूल गो के तू कायदे हूं ल्याणी जकी चीज तो तू मांय छोड़ आयो और खोलिया खोलिया ल्यायो है तू तो। आटा लूण वाला बंटिया का बाकी रिप्यालो कोनी है तू। तो शरीर है नी, इनकी आपां परवाह करां नी कि फूंकां देवां ना, तो वा फूंकां देणे देणे में रह जावां। बंटे ही को कीं कोनी। हैं? यान का सूरा धरती पर के हस्ती घोड़ा पालकी बल थल बहु साजा। अरे 1.25 लाख संगी गया देख रावण जियान का राजा। लाख करोड़ी चल गए बहु छोड़ खजाना। अरे नित उठ चंदन लेपता र देखो आज बांको तन धरियो है मसाणा। जका चंदन हिनान करता रोजीना। हैं? बे ही मुसाणा पूगा। अरे तो आंख खराब हुवे तो लगा नहीं कोना आता वे जगह खांगा होयोड़ा बे बोले, मां काई करी राम जी। अरे करी काई, आ पाड़ोसी करे जी, आपणो करी। हैं? ए वास्ते महात्मा फरमावे, सीप अनूपा कर जाण्या नहीं रूपा, अरे कर जाण्या नहीं रूपा, तू तो भया नहीं भूपा। गुरुजी माने ज्ञान बतायो, जग झूठ लखायो, अरे जग झूठ लखायो और अब माने नेछे आयो। फिर महात्मा फरमावे, ये मिर्गा जळ दीसे, कोई पियो नहीं प्यासे, पियो नहीं प्यासे रे, कोई बिसवा नहीं बीसे। ओ संसार तो मृग तृष्णा वाले जियां। की प्रकार के गर्मी का दिन हुवे नी, बैसाख जेठ को महीनो, बी टेम के मायने हड़क के ऊपर चालां जणा आपां ने इयां लागे कि आवड़ी खांड आगे पाणी पड़ियो। यार भैया, ताल राव ज्यूं भरियोड़ा दिखे। अब आंख्यां दिखे ना इस पे। कोई क्या करे, देखे जकी चीज ने हाची माननी। अब वो पाणी घणो ही दिखे, डब्बो भरो कोनी दिखे, हाचो है जणा। नहीं दिखे नी आंख्यां, इस पे दिखे, फोटो कह लियो बोले। पण जियां जियां आगे जावां ना, बियां बियां वो आगे आगे जाए, वो हाथ को ना हो। अब मिनख ने तो ठा है कि वो पाणी कोनी हो तो खाली है तो जावला पड़े। पण ये जका जानवर है नी, कांकड़ में रेवण आला, भाई हिरण है। अब अनु तो गर्मी के माय वो मरे तिसा, ए तिसा मरतो वो देखे, देखे जण बीने इयां लागे कि आगले खेत में पाणी है। जरा बोला भाग्यो भाग्यो जावे, पाणी दिखे कोनी, जरा वो बठे रुक ओरूं चारूं मेर देखे, बीने वो पाणी आगले ही खेत में दिखे। अब वो भले 100 आवड़ियां पार करी नी तो पाणी आगले ही खेत में। अब वो भाज भाज मर जाए, पण पाणी बींके हाथ कोनी आवे। सेम ही संसार है, आपां भले खोजा टांग टांग लारे भाजो, आगले खेत में ही दीखी। इयान को जलम्यो ही कोनी आज ताई के हूँ संसार ने कब्जे में करी। हैं? कहाँ गए बलवान तीन भर धरती तोलणिया, अरे जाकी पड़ती धाक नहीं कोई सामा बोलणिया। सामा बोलणिया बे नर निर्भय डोलणिया, और अंत के माय गया है अकेला। यान का सूरा जका हामो कोई बोलतो ही कोनी। पण लास्ट के मायने एकला ही गया। ए वास्ते महात्मा फरमावे के गुरुजी माने ज्ञान बतायो और ओ जगत झूठ लखायो। बोले, नी संसार का भारा बांधने कोनी आया आपां, आपां तो आपणो ही काम करने आया। आपणा ही दुख है, आपणा दुखां ने मेटने आपां ने भगवान मिनख बणार अठे भेज्या है। ए वास्ते फरमावे कि बंधिया सुत झूले आकाश नहीं फूले, आकाश नहीं फूले रे सुंदर तो राम ने नहीं भूले। सुंदरदास जी कहे कि मने तो अब ठा पड़गी कि आ संसार है नी मात्र एक देखण की है, आ सच्ची कोनी। ए वास्ते हूँ तो अब रात और दिन एक परमात्मा को ही नाम को भजन करूं, क्योंकि ई नाम ही जीव को भलो हो। देखो राम नाम प्रताप सूं शिला तिरी जल बीच, अरे शिला तिरी जल बीच कटक सेतु से पार उतारी। राम नाम प्रताप सूं बांदरां लंका जारी, राम नाम प्रताप सूं जेर ले मीरां खाया, राम नाम प्रताप सूं ये भगत प्रहलाद को बचाया। पलटू हरिजस नहीं सुणे, अरे वो नर कहीजे नीच। देखो राम जी के नाम प्रताप सूं शिला तिरगी जल के बीच। के भाई भाटा भी पाणी ऊं तिर जावे, अति राम नाम में ताकत है। पर कद? जद आपणे मन के मायने कुछ सच्चाई को महत्व है, आपां ने विश्वास है तो। अब कोई कह दिए कि भाई भाटा तिरे जणा कायदे हूँ मिनख ने तो होरो तिरणो जोईजे। भाई भाटा के तो हाथ पग ही कोनी, आदमी का हाथ पग तो है, वो पाणी पड़े तो की तो पगड़िया हलावे जणा अलबत तो तिरे, तो फेर क्यों कोनी तिरां? क्योंकि एक साइड हूँ देखां जणा आपां आज का भाटे हूँ गया बीत्या। कद के भाटे ने थे नाखो जठे वो पड़ जी। अर बीके बार बार 20 जणा बेजी नी, तो बे 20 बातां करो, वो भाटो कोई के घोचा कोनी लगावे, ना कोई ने चुगलियां करे। थे भी भाटे पर बैठ बैठ 1000 जणा की बातां कर लियो और डोडा जानता रहो। दूजोड़ो आदमी ऊपर आर बैठ ही ना, वो इयां कोनी कहे कि वो फलाणो म्हारे कन बैठ इयां कह दियो। वो पड़ियो है जठे ही पड़ियो। वो गिरे बत्ती कोनी बधावे। और आपां मां ए है कि कन्ने वो बैठ गो, ओ, तू तो खास है, थारे बिना रोटी कोनी भावे। बड़ मांय, हगली पूछ। ए दूजोड़ो आए जण कही, थारो तो इयां कहवे हो। जब भाटे में हांतरा आ गया। जणे संत कियो, भाटा पाणी में तीरे, इयां कोनी कियो मिनख तीरे, ना, भाटा तीरे। मिनख कद तीरी? जद बे कुलक्षण छोड़ी जद। पर नी छोड़ां जणा आपां डूबां ही तो हां, काई कत्ता जन्म भोगिया, अब के मिनख बण्या, फेर ओ बीत जाए, और वो राउंड पाछो लाग जी। जरा महात्मा के बंधिया सुत झूले, आकाश नहीं फूले, आकाश नहीं फूले, सुंदर तो राम ने नहीं भूले। गुरुजी माने ज्ञान बतायो, ओ जग झूठ लखायो, अरे ओ जग झूठ लखायो जणा अब म्हाने नेछे आयो। बोलो राम जी महाराज की, अमर आत्मा की, अपने माता पिता गुरुदेव की। जय हो। हे। ये मानुष तन दुर्लभ भया, मिले नहीं दूजी बार। जो पाका फल गिर पड़े, वो लगे न दूजी डार। ओहो, बार बार नहीं पाएगा नर नारायण देह। राम भजन सेवा सुकरत तू ये सौदा कर ले। ओहो, सांस सांस में नाम लेवो, बिरथा सांस मति खो। क्या जाणूं किण सांस मेरे आवे न आवण हो। ओ अवसर है वो राम भजन की। कोई हरिजन वेशो जागो रे। अवसर है राम भजन रो। ओ जन्म मरण का दुख है मोटी। ए राम राम कर त्यागो रे। ओ अवसर है राम भजन की। ओ करणा वेसो अब कर लीधी। ए जीवन जावे भागो रे। करणा वेसो अब कर लीधी। ए जीवन जावे भागो। पल पल आयु घटे तन छीने। ए मरण आवे आगो रे। पल पल आयु घटे तन छीने। ए मरण आवे आगो। ओ अवसर है राम भजन को। और जात पात कुल की मर्यादा, ए मान बड़ा ही त्यागो रे। जात पात कुल की मर्यादा, ये मान बड़ाई सब त्यागो रे। ओ माया विस्तार कल्पना, ए राम भजन में लागो रे। ओ माया विस्तार कल्पना, ये राम नाम में लागो। अवसर है राम भजन की, ए हरिजन वेशो जागो रे। अवसर है राम भजन की, ये हरिजन वेशो जागो। जन्म मरण में दुख है मोटो, ए राम राम कर त्यागो रे। ओ अवसर है राम भजन की, रीतो आयो रीतो जासी, ए भूखो प्यासो नागो रे। रीतो आयो रीतो जासी, ए भूखो प्यासो नागो। माल खजाना छोड़ चले लो, ए संगन चाले भागो रे। माल खजाना छोड़ चले लो, ए संगन चाले भागो। ज्यादा मुंह काण ग्रासे, ओ जमणो लारे लागो रे। ज्यादा मुंह काण ग्रासे, ए जमणो लारे लागो। ओ सेज राम तू भज ले राम ने, आ बचपन रे में दादो रे। सेज राम तू भज ले राम ने, ए बचपन रे में दादो। ओ अवसर है राम भजन की, बोलो राम जी महाराज की जय हो। अमर आत्मा की जय हो। सहज राम जी महाराज कहवे हैं, अरे। ओ अवसर है राम भजन को और कोई हरिजन वैसो ही जागो। ये जन्म मरण मां दुख है मोटो, थे इने राम राम कर त्यागो। के भाई ओ मिनख जमारो एक जन्म कोनी, ओ एक मौको अवसर है। और अवसर काई वास्ते मिल्यो? ई दुख ने मेटण वास्ते, आवागमन और जन्म मरण ने मेट और मुक्त होने के वास्ते आपां ने भगवान अवसर दियो। तो महात्मा के, करना वे सो अब कर लीजियो, ये जीवन जावे है थार भागो। मतलब काई के 84 लाख जूणी के मायने आपां घणा दुख पाया नी, भगवान ने प्रार्थना करता कि तू मने मिनख तो बणा, पछे देख मैं तने भूल जावांगा। हाँ, हर दिन तने तन याद करां। पहली कोल घालियो तो मने मिनख बणाए जर मैं थारो ही थारो नाम लेवां, तने ही याद राखां, काम तू के ही भोळा ही जगह करां। जरा अब घणा जलम के मायने ए आपणा कोल घालियोड़ा, जरा भगवान देख्यो भाई, ओ तो कोल घाले जो कोई यहाँ पछे झूठ थोड़ी बोले लो। धोखो थोड़ी। हाँ? भाई ठीक है, और पलटी तो 50% तो कहीं हुदरे लोग। अब जलम ले रे टाया नहीं, हिदो ही आई कहे, राम जी ने कुण देखियो है, तो बणायोड़ी बात है वो। ए वास्ते के भाई तू घणा जलमां के मायने केवतो नी कि तू मने मिनख बणा, मैं थारो नाम लेऊं, अब वो मौको आय गयो, अब चूकगा नी, तो फिर 84 तैयार है। करना वे सो अब कर लीजियो, जीवन जावे भागो। अरे पल पल आयु घटे तन छीजे, अब मरणो आवे है आगो। दिनों दिन मौत है जकी नेड़ी नेड़ी आवे। जियां जियां श्वास की खपत हुवे, समझ लेणो, बियां बियां आपां मौत की डोरी ने खेंचां, बा नेड़ी आवे। अर जो पागल होयोड़ा ऊंधा जो राजी हुआ। हाँ? 40, 41 को हो जणा कांई करे, डीजो ल्याओ रे, कांई जन्मदिन आयो। अरे पापो काट्यो एक साल बत्तो, कांई डीजो बजावे तू? माइनस में गियो है भाई, एक साल तो कम हुओ। अर आपां खुशियां मनावां। ए वास्ते फरमावे कि जात पात कुल की मर्यादा, थे मान बढ़ाई सब त्यागो। कि भाई, नहीं हो अभिमान अर आंको कीं कोनी बंटे। फालतू कांई मतलब है कि लेणा न कोई देणा। भाई, आपां अभिमान कर लियो तो सच्चाई तो सच्चाई है। आपां घमंड करके कह दिया तो कांई मतलब है बींको? पण कांई के रहीजे कोनी। वो आपां काठो भारो बांध बैठगा या काठो पकड़ लियो। कोई एक महाराज हा, बे चेले ने कहवता, देख चेला, ओ भार माथे पर नी लेणो, तू अभिमान है नी छोड़ दिए। अब चेलो कहवतो, बापजी करूं कांई, थाने ये लागे है, हूं तो घणो ही छोड़नो चाहूं, पण ओ अभिमान है नी, ओ मन छोड़ जावे ही कोनी। महाराज कहता, देखो गुरु नहीं और हामो गुरु मिलियो, एक तो हूं बात के मारो, ओ कहे मन कोनी छोड़े अभिमान। गुरु कियो, ठीक है भाई। दूसरे दिन कांई के सुबह ही बी चेले का आण को टाइम हुयो नी, गुरुजी ने ठा ही कि अब वो चेलो आवण आलो। जड़ से कांई करियो, आश्रम के हारे कोई खेलड़ी, जो बी खेलड़ी की पेड़ कन बैठगा अर कांगसो बीड़ लियो, पेड़ ने पकड़। चेलो आयो बठे झोंपड़ियां में, हेला पाड़े, बापजी कन गया, बापजी जण बे लारे हेला पाड़े के अनले चढ़े आजा, अन बैठो। वो चेलो गियो बण जण आगे बे महाराज हामा पग दियोड़ा अर बी पेड़ के बाथ भर्योड़ी, मतलब हाचो कांगसो बीड़ियो। जण वो चेलो ये चारूं मेर फिर देखर कियो, बापजी माथो खराब हो गयो, ई खेलड़ी ने कन पकड़िया बैठा हो? अरे कियो चेला तू भोलो है, हूं तो सुबह उठ री घूमण ने हारा कर जावे हो जो ओ पेड़ मन पकड़ ली। अब घंटा दो ही होगा गियो, छुड़ाण ताई करूं, पण ओ मन छोड़े कोनी। चेलो कियो बापजी पागल मने ही बणाओ कांई कियो। कियो कियां? कांगसो थांके बीड़ियोड़ो है कियो। अरे तने अत्ती ठा है, अगर तू रोजीना कहे नी कि हूं तो छोड़ूं रो घमंड, मन कोनी छोड़े, हूं पागल बणाऊं जी, तू बणावे मन। आ खेलड़ी म्हारे पकड़ियोड़ी है ना, मन कोनी पकड़ी? कियो हां। तो फेर घमंड भी आपने पकड़ियोड़ो है, आपां ने कोनी पकड़ियोड़ो। आपां खुद पकड़ियोड़ा, अरे अब दोष देवां, कांई करां, म्हे तो घणो ही छोड़ां, पण छूटे कोनी। छूटे क्यों? कांगसो तो आपने बीड़ियोड़ो, कियां छूटी? अब कहवे, जात पात कुल की मर्यादा, मान बढ़ाई सब त्यागो। अरे मोह माया विस्तार कल्पना, अब थे ही राम जी के भजन में लागो। आदमी ने राम राम करतो रहणो, चाहे कार्य करो, उदम करो, ओदर भरो, मुख से भजो राम। दरिया ऐसा सौदा नहीं मिले, चाहे लाखां ही खर्चो दाम। आगे धंधा, पीछे धंधा, धंधा में फिर धंधा। अरे कोई धंधे में राम जी ने भजे, बे राम जी का है निज बंदा। कोई भी शास्त्र और कोई भी संत सब आ ई बात की कि कर्तव्य को भी पालन करणो, अपणो कार्य करणो और कार्य के साथे राम राम करणो। आ कोई कोनी कियो कि भाई काम छोड़णो, पण कांई कि आ दुनिया पूरी केवे, आपां हगळा ही केवां हो, काम निवड़ी जणा राम राम करां। अरे तो माथो खराब होयोड़ा, काम निवड़िया जका तो जयपुर दिल्ली में धरना दिया बैठा है कि म्हां रोजगार कोनी। मतलब आपणो कत्तो खोपड़ी खराब है, भगवान ने कहा काम निवड़ी जणा राम राम करां, काम निवड़िया बस घर का धक्का दियर बारे काढी। काम तो बीने मिले जके भाग चोखा हुवे, लोग यान का बैठा है, बारूं छोरा कमार आवे नी, बाने केवे, कत्ता कमावे? बोलो, लाख रुपया। भाई, ओ काम म्हांके लिखियोड़ो कोनी। कोनी केवे के? थांला छोरा ने लिखियोड़ो जण देखो हुक पावे। तेरे अब आपां कहां छोड़ां जण राम राम करां, छोड़िया मतलब कुत्तो राख घर में। काम तो रहणो है, काम के भेळे राम राम करणो। क्यों संसार है, ईके मायने छोटा छोटा जीव जानवर जंतु है, कीड़ियां के कोई पसारो कोनी, जकी सुबह बिल मूं निकळ दाणा होती फिरे। अब काम तो बा ई कोनी छोड़े, क्यों बीके भी जरूरी है। जण महात्मा फेर फरमावे, देख बात मानीजे कोनी, बात तो कांई, वो कांई आपां वो मान बैठ गया, आपां ने मन मूं निकळी नी बा बात, जणा ही हुई। क्योंकि कोई चीज को दुख कद हुई ज्यादा, आपां कोई चीज को भारो घणो बांधां नी, बीको ज्यादा दुख हुई। बारो धीरे धीरे आपां कम कर लिया, ठीक, कर्तव्य मान लिया। एक तो कर्तव्य, और एक हुए मोह, दुनिया में बड़ो फर्क है। अबार जे कलेक्टर है ना, तो पूरे जिले को मालिक है, बीको आदेश चले, बीके आदेश बिना कोई ऑफिस में कोनी बड़े। अर आपां कहां भाई वो जिले को धणी है, वो घणो ही धणी है, पण वो ऑफिस आपको पट्टो करा सके कांई? आप बीको पट्टो तो कोनी करावे ना। क्यों? बीने ठा है कि आपां केवल एक निमित्त हां, एक प्रतिनिधि हां, आपां ने वो कर्तव्य भोळायो जको आपां काम करां, बाकी अपणो नी है। तो बियां ही आपां ने रहणो, काम हगळो करणो है, पण वो पट्टो करार नी बैठणो के ओ तो म्हारो ही म्हारो है। दुख ही बठे ही हुए। एक हेठ जी 80 साल की उम्र ही, चार मंजिल की बिल्डिंग ही। तो सेठ जी आज आप घणा, कांई के 80 साल की उम्र बूढ़ा, चार मंजिल की बिल्डिंग है, जो एक दिन कांई वो बांकी चौथोड़ी मंजिल ही नी, बीं में लाय लाग। कोई पाड़ोसी आर कियो, हेठां थांके बा चौथोड़ी मंजिल है नी, जकी में लाय लागी। अब घणा 80 साल का दोरो हालीजे, पण बे होरा दोरा भाज र बी बिल्डिंग कन गया। अर बा लाय लाग्योड़ी चौथी मंजिल हिल गई। अब रहीजे कोनी तो कांई करे, भाज भाज रेत का धोबा भरे रिया, ऊंचा नी उछाळे। अब चौथी मंजिल कन पूग गया 80 साल के। हाँ। अब धोबा भरे रिया उछाळ, मतलब कोशिश करे कि इन बुझाऊं। अबे हेठ जी जो धोबा भर भर वो रेतड़ो उछाळे जणे एक पाड़ोसी आयो कि हेठां माथो खराब हुयो के केन दुख पाओ बूढ़ा रा। कियो रे माथो म्हारो कोनी खराब हुयो, थारो हुयो, बिल्डिंग कत्ता रुपया लाग्या, पूरी जिंदगी की कमाई बळा गयो। अब वो पाड़ोसी कियो थे रेत हेटो नाखो। अरे कियो रेत कांई, तू कीं और कोशिश करेगा जो कांई बुझे तो। पाड़ोसी कियो थे ढबो, थाने बात केऊं। कियो कांई? कियो आ बिल्डिंग थारलो छोरो काल बेच दी, म्हारे हामने होदो हुयो। रेत हेटो नाख दियो कि भाई अत्ती लाग्योड़ी है, बुझती बुझती बुझी। कियो इयां बुझे? हैं भाई, कियो इयां मत करो ना, तो बुझती बुझती बुझी। क्यों बेच दी, आपणी तो है कोनी, बळो कोनी भले। जद दुख केंको? वो भारो बांध्योड़ो म्हारो, म्हारो, बींको ही तो ना। बीने ठा पड़ गई, आपणे पीसे बंट गया, बळो भले अब। तो आदमी को दुख कोनी है, आदमी का भाव है नी, बा भावां पर दुख निर्भर है। ए वास्ते के रीतो आयो रीतो जासी, भूखो प्यासो नागो। अरे माल खजाना छोड़ चले, तेरे संग में नहीं चाले एक धागो। जा जाऊंगा काल ग्रासे, जमड़ो लारे लागो। अरे सेज राम तू भजले राम ने, थारे कछु नहीं रेवे दागो। दागो। सेज राम जी कहे, भाई तू राम राम कर ले और थारे ए आवागमन जन्म मरण रूपी सब दाग है जका हूं मुक्त हो जाए। ओ अवसर है राम भजबा को, हरिजन वेसो जागो। अरे जन्म मरण महा दुख है मोटो, इन थे राम राम कर त्यागो। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। क्या झुकावे बंदा मेड़िया, लंबी भीत पसार। घर तो 3.5 हाथ है, घणा तो 3.75। ओहो, दोय दोय दीपक संजोय, मेलां मही पौढ़ तार। एक दिन पासो पड़्यो काळ को, बे गया तड़िंदा कांदा। फूल भी गया कुमलाय, कली भी जाय गाय। अरे हाँ बाजिंद इस बाड़ी में भंवर फेर नहीं आएगा। ओ दोय दिनां री बंदा सायबी, कई देख दिखावे। दोय दिनां री सायबी, कई देख दिखावे। घमंड करे वो तने मार। बलराम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। मानसिंह जी महाराज के आ दोई दिना की है साहिबी। और काई देख दिखावे तू घमंड करे, धन माल को यो तेरे साथे नहीं जावे। जोधपुर का राजा होया मानसिंह जी महाराज और देवनाथ जी महाराज का शिष्य हा। देवनाथ जी आज का बड़ा विवेकी संत हा। अपने डूंगरगढ़ के मां सोनियासर गांव या सोनियासर का जाट का शरीर हा। और राजा मानसिंह जी का गुरु बनिया, क्योंकि राजा मानसिंह जी महाराज ज्ञान हुए पहली भाई, जद ताई ज्ञान नी हुई, जिते कुछ ना कुछ कमियां तो रही। तो मानसिंह जी तो एक मारवाड़ का राजा हा। अब थांटा आपां ने घमंड है, जरा पछे राजा तो पावर पोदीनो है, जरा होणो ही है। अब कोई कोई कहे कि रावण है जको घमंड करियो, अरे बींकन पोदीनो हो जणा करियो। आपां नहीं तो ही। भाई बींकन कायदे हूँ, आज भी देखा जणा कत्तो तामझाम हो, परिवार एक हूँ एक बढ़कर ताकतवर हो, लंका के हगळी होने की। अब वो घमंड करियो, बच्यो कोनी, अब नगरी होने की जणा घमंड करियो, और तो झोळ चढ़ायोड़ो तो बांका बेवान। भाई, बींकन पोदीनो हो जणा अलबत करियो, तो ही रियो तो कोनी के। पार कोनी पड़ी, थाक्यो। मानसिंह जी महाराज कांई के बे मारवाड़ का राजा तो कोई भी बड़ो मेहमान जोधपुर जावता नी, तो बे कांई करता, महल में घुमाता और वो महल दिखाता। तो बे देखण वाला महल की प्रशंसा करता, शोभा करता, जणा बाने थोड़ी खुशी मिलती। ओहो, महल तो महल ही है। एक दिन देवनाथ जी महाराज पधारिया। अब संतां में लारला मेहमानां में बड़ो फर्क हुए। मानसिंह जी महाराज तो बा देवनाथ जी महाराज ने भी महल के मायने घुमावे के बापजी ने दिया, वो महल क्यान को लागे। पूरे महल के मायने घूमिया और लास्ट के माय देवनाथ जी महाराज है जका राजा मानसिंह जी महाराज ने के, राजा, सराय तो वाह वाह ही है। भाई, भाई रे। मानसिंह जी महाराज के पापो काट दियो, 2 घंटा तो फिरिया हाथे। आपां देखी शोभा करी, ए तो हलाहल ठंड पा दी गयो। मानसिंह जी के बापजी, थाने भले चोखो भूंडो लागे जियां लागे, पण सराय मत को ना। देवनाथ जी महाराज के भाई, जकी चीज है बा ई तो केवूं। क्यों सराय किया? सराय में और बड़ो फर्क है। क्यों कांई फर्क है? कि ओ म्हारो महल है, सराय में तो चावे जका ई रात बासो जीवे, ए सुबह जाता रहे। जरा देवनाथ जी के तो राजा आप विचार करो, ई में थे कोनी रहो, ई में थे कई जणा आया और कई जणा थे केवो नी म्हारो, म्हारो कोनी है, थाऊं पहली कुण हो? कि पिताजी, बे पहले दादाजी, पड़दादाजी, तो जरा तू कहे, आप केवो नी कि म्हारो है, थांको कठे? थांकी भी इंक मायने ड्यूटी चेंज होती रेवे। तो बे दादा पड़दादा जो बडेरा लोग है, बे भी इन छोड़ गी परा महल ने, भी एक दिन थाने इने छोड़ जाणो पड़े। अर झट कुछ समय के लिए वास लेवे और फेर चल्यो जावे, बिने कांई केवे कि बिने सराय केवे, तो जरा हूँ झूठो थोड़ी कियो। वो महल नहीं, आ पूरी संसार भी एक सराय है। खलक सब रहण का सपना, अरे समझ मन कोई नहीं है अपना। घड़ा जैसे नीर का फूटा, पत्ता ज्यूं डाल का टूटा, ऐसी नर जाण जिंदगानी, सवेरा तू चेत अभिमान। अरे, अरे। घड़ो है जो हाथ मूं छूट्यो, बिखर जाए। पत्तो डाली हूँ खिरियो, उड़गो। ई प्रकार ही आपां की श्वास है जते है, जक दिन श्वास खत्म हुई, बी टेम वो रूंखड़े को पत्तो गियो, घड़ो बिखरियो, अपनो जीवन चल्यो जाए। जरा महात्मा फेर फरमावे, मानसिंह जी महाराज ने ज्ञान हुयो, और ज्ञान हुयो जणा अपने जोधपुर की परंपरा में यान का राजा हुया मानसिंह जी, जका सन्यासी राजा का नाम हूँ प्रसिद्ध हुया। जका ज्यादा कोई जनता ने दुख देणा वरना कुछ नहीं, केवल भजन भी करता और हाथे राज भी चलाता। ए वास्ते महात्मा फरमाया, मानसिंह जी ज्यादातर बे राजा महाराजा ने चेताया। क्यों? बड़ा हा, खुद राजा। जद बे राजा लोगां ने कहता कि थे घमंड मत करो ना। क्यों मत करो? ए वास्ते मत करो कि महल सुरंगां छोड़ के भूप होगा है रवाना। अरे क्या जाणूं किण देश में बांका होगा पियाना। बोले, आपां हूँ पहली मोटा मोटा राजा बे आ गढ़ माळिया ने छोड़ गया, कांई ना कठे है आज बे। तो फेर आपां क्यों खांगा चालां, क्यों घमंड करां, एक दिन आपां ने यो छोड़ जाणो पड़ी। ढलता रहता ढोलिया, फूलां सेज बिछाता, और ये पोढ़ण वाला नर चला गया, नहीं दीसे कोई नहीं जांता। पोरो लागतो चारूं मेर, कोई पंखे री मांय जाण की हिम्मत कोनी राखतो, पण एक दिन मौत आई जो सब पोरे पर खड़ा पण बा तो लेगी, कोई नहीं देखिया। ए वास्ते फरमावे, मूछां टेढ़ी राखता, अरे कांई आंख दिखावे, जोर जवानी तोलता, बे नर तो मरता ही जावे। फेर के गुण किया सो भूलगा। अब आपां पर राम जी एहसान करियो, गुण करियो, फायदो करियो, बीने तो आपां भूलगा। अर जको कोई मतलब कोनी, बीको रात रे दिन गुण गावां। आज कोई ने बड़ो पद मिलियोड़ो है, अर बी पद हूँ बो मौज करे, तो इयां होचणो, ओ पद है नी कद मिलियो? पहली बात तो मिनख बणिया जणा, और दूसरी बार माँ बाप जन्म दियर संसार में ल्याया जणा। राम जी मिनख ही नहीं बणाता, तो आज ए रोजड़ा अर कांकड़ में फिरे नी, बियां आपां फिरता। सुख सपने में ही कोनी हो, ओ मिनख जमारो है नी, इनके लारे सुख है। पण आपां जको मूळ है नी, बीने तो भूलां, अर लारली चीजां ने रात दिन याद करां। एक बाजार में कोई चार पांच सखियां चाले, बा एक सखी है जकी हाथ आळियां ने कहवे, बोले, म्हारे हायरिया यान की नथ घड़वाई, आपणे हुनारा हूं बणाई कोनी। बा थोड़ी दार हुवे, बा ओरूं शोभा करे। बोले, म्हारे हायरिया नी, यान की नथ ल्याया, आपणे मोल है, मूं तो यान की देखी। कबीर जी महाराज लारे बेवा, कियो आ भोळी कत्ती है। एक छोटी सी चीज है जकी देखो, आ तो मिनट मिनट में शोभा करे। बी टेम महाराज कहवे, नथ घड़ाई तेरा भरतार ने, तू याद करे बारंबार। अई ओ नाक दियो राम जी, बीने तो भूल बैठी विसार। अरे, अरे। तू ई नथ घड़ाण आळे ने तो याद करे, पण तू नाक ने कियां भूली? जे नाक ही नी होतो तो फेर आ नथ थारे काम ही कोनी आती। पहली बात तू पेई में कोनी राखती जे थारे नाक नी होतो तो। अर ने कोई थारे बा नथ ल्यांता। तो ई नथ की शोभा कद है? नाक के लारे। तो आपणे जीवन को आनंद और सुख कद है? ई मिनख जमारे के लारे। मिनख जमारो नी मिलतो तो फेर ना तो कोई सुख और ना कोई वो आनंद। ई वास्ते गुण किया सो भूलगा सुंदर तन दीना। अरे मान कहे ओ मन माने नहीं, ई जगत में तो थोड़ा ही है जीणा। दो ही दिनां की साहिबी कांई देख दिखावे। अरे घमंड करे तू धन माल को, यो तेरे साथे नहीं जावे। बोलो राम जी महाराज की, अमर आत्मा की, अपने माता पिता गुरुदेव की। जय हो। लॉकडाउन करे 10 भजन होगा, भजन तो 10 होगा। मैं बीचे गयो न पहले दिन। आयो, मैं दार एक हुयो नी, बे पांच आते ही। मैं कियो भी होते, हंकारो करियो, मैं कियो पांच होगा है। जरा हंकारो करियो कि ठीक। ओ ल्यो। 1.5 घंटे पहले खुल गो बतो। हाँ? सबने राम राम, दादू राम, शक्तिराम, अजाइल सत्संगी, बहुत बहुत धन्यवाद। वो बेरा ऊंचो नहीं, घमंड के लारे छूट गया है। दुनिया का नहीं। सबने राम राम, शक्तिराम, दादू राम। अब थोड़ो कांई रवाना हुआ। अब कांई के करण सिंह जी, अठे नी 8-10 भजन बोल दिया, अब म्हारे कांई बेगाणे जागण है। अठे तो आपणे दे घणा ही था आपणे, जरा अठे कांई थोड़ो हाजरी देणी जरूरी है। अब बेगाणे है, बठे जागण, बठे जा रही हूँ, बठे जार बोलूँ। तो आपने बहुत बहुत धन्यवाद है, जो भी लाइव देखो, बहुत बहुत साधुवाद आपने, धन्यवाद। भगवान आनंद राखे। अबार घंटे भर में पाछा मिलां। तो बहुत बहुत साधुवाद। पेज फॉलो कर लीजो, वीडियो देखता रहीजो। बहुत बहुत धन्यवाद सबने, राम राम। इजाजत हुए, घंटे भर में पाछो लाइव। ये।